सत्यमिञ्जरे विष्णोद्यत्परमं वरगं दादादत्तादिवदारहाराचक्रप्रविष्टाण्डजनश्चरस्तः तमेवं विद्वानमतिहबोधिनान्यपन्ता विद्यलेन सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वसम्भवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं वरं विश्वतः परमां नित्यं विश्वं नारायणगुं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्सदृश्यमुपजीवते पदिं विश्वस्वात्मेश्वरगुरुगणात्मकं नारायणं विश्वात्मानं परायणं नारायण परो ज्योतिरात्मा नारायण परः नारायण परब्रह्मतत्त्वं नारायण परः नारायण परो ध्यानं नारायण परः यस्य किञ्चित् सर्वं दृश्यते वेदेविवाह अन्तर्बहिर्तदन्तर्वं व्याप्य नारायण परः अनन्तमौल्यं कलिगं समुद्रेन्दं विश्वसम्भवं तत्त्वकोशप्रतीकाशुदेवचाप्यलोकं परितिष्ठति नीवासूकवत्सन्नी दीनावास्यत्रणोपमादस्या शिखायामध्ये परमात्मायोत्तिरः तब्रह्मसशिवरिष्टेन्द्र सोऽक्षरः परमस्वरा ॐ तद्ब्रह्म ॐ तद्वायुः ॐ तदात्मा तत्सत्यम् ॐ तत्सर्वम् ॐ तत्पुरो नमः तच्चरति भूतेषु गुहायां प्रज्ञप्तं विष्कारत्वं निष्ठत्वं रुद्रत्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः अन्तदापोच्योतिरथं तं ब्रह्मवोत्पवस्वरूं राजाधिराजाय प्रसिञ्जदायिने नमो वयं वै श्रवणाय पूर्णे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददाय वै श्रवणाय राजाय नमः राजां परब्रह्मं विष्णुविष्णुविग्रहेदं योगाख्यं नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ऋग्वेद विद्महे विष्णुपत्ने च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् सदाशिवदाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामचन्द्रः प्रचोदयात् ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि देवस्य देव्यास्य अनन्तभोगोऽस्तु दिव्य सुवर्ण मन्त्रपुष्पं समर्पयामि।